একখান ব্যান গাড়ি লে উত্তর একখান ব্যান গাড়ি শোন ব্যান গাড়ি করে বুঝাই করুন না একখান ব্যান গাড়ি লোন এ ব্যান গাড়ি আগের বার ইন ব্যাগিন তো বাগান না ওরে ইন ব্যাগিন বাগান কাটা মাঝে ইয়ে লাল বল করে নারকেল রাস্তা যায় বুঝি খাওয়া দিবে मुझे दर है तो इधर वाको लेके यहां तो बाधा दे ठीक है तो ए मुझे हुंदे इबेरा होना मुझे हुंदे इते सहित खत सरी जाइते तो बहुत बना तो ये बोलिया बड़ा लगा मैं तो नहर गंद लाइंदी बिया के नुल दे ला दिखले कभी जो जरा अब आज तो दिखले तेरे कोडिया दी उजल कोडिया दी এটা কোডিয়া दी उजल हम बियान तो काटे এই ए স্টোরেজ কোডিয়া दी उजल ए एटा घर बांधे खोली डायरेक्ट खुरो फेली ए एटा गाछ खाड़ी रे क्यांग जी सब गाछ खाड़ी डायरेक्ट घर बांधे फेली ए एटा गाछ আছে না ए गासिम बियाइन खाड़ा न ए एटा उड़न बाना फेली डायरेक्ट ए एटा खाड़ी डायरेक्ट उड़न করে ফেলি घर बांध दिले अरे सभापति साहब उड़न बना ली